भगवान को पुत्र रूप में प्रगट करना, अपना पुत्र देखना, ये बड़े पुण्यों के प्रताप से। सही बात है। वैसे नहीं मिलता। वैसे तो कपूत मिलते हैं, जी, जो सारा जीवन तड़फा देते हैं। जो खोटे कर्म करके दारू पीणा, शराब पीणा, मीट खाणा, वेश्याओं का गमन करना, ऐसे कर्म करते हैं ना, वो कपूत होते हैं। जी। और तेरे धन का जो सै ना व्यय जो करे हैं, वो पापमय करते हैं। ठीक है बात। इसलिए जो सै ना संग्रह परिग्रह वर्जित है। कोई जरूरत नहीं भाई, ना संग्रह करण की जरूरत, ना परिग्रह करण की जरूरत। जी। क्योंकि जितना परमात्मा दे ना, उतने में शांति रहे, सबर रहे और सुखी रहे। एक वो वाक्य लिख्या आया करे। हाँ। जो प्राप्त है, सो पर्याप्त है। हाँ, बिल्कुल, बिल्कुल, ऐसा ही है। हाँ जी। रामायण में नौ प्रकार की भक्तियां में आठवीं भक्ति बता रखी है। अष्टम भक्ति अथाह लाभ संतोषा, जी, जी। और स्वप्नेहूँ नहीं देखे पर दोषा। जी। यानी अथाह माने जो परमात्मा ने दे रखा है, उतने में सबर रहे, संतोष रहे, शांति रहे और आनंदमय रहे। जी। आफड़े घालण ते ना तो कुछ मिले, हाँ, केवल तड़फ मिलेगी। बिल्कुल, बिल्कुल। एक पंडित जी ने कविता बना रखी है, यानी बहुत गहराई की, एक एक बात अनमोल है। पहली कली में तो यूं बता रखा है कि तेरा जीव भाव क्या क्या करे तो खत्म होगा, मिटेगा और ईश्वर भाव आवेगा। पहली कली का तो यो ही लक्ष्य है। धर्मराज के चार चरण थे, तीन ठिकाणे लागे। जी। बैठणिया का ख्याल नहीं, पर समझणिया शर्मा गी। शर्मा गी। कर्म धर्म और राजनीति का करया मनु ने निर्णय। और यज्ञ हवन तप भजन व्रत में, व्रत का ठीक संकल्प करना। करना। देखो भाई, समझण की जरूरत है, बिना समझे तो सारा घास कट्या। हाँ जी, हाँ जी। कर्म धर्म, आड़े धर्म में तो सारी चीज आ जाती है, दान भी आ जाता है। जी। अपने धर्म का पालन करने में सारा परमार्थ आ जाता है। तो इस पहली लाइन में या बात बता रखी है, समझा रखा है कि कौन से कर्म करने हैं। जी। कर्म, धर्म और राजनीति। अगर राजा हो, पंडित जी की बात बहुत गहरी बात है, यानी कोई भी नहीं बचता, सबको उपदेश दे रखे। हाँ जी, हाँ जी। राजा होके क्या करना है और जीव होकर के क्या करना है, आम आदमी होकर क्या करना है। कर्म, धर्म और राजनीति का करया मनु ने निर्णय। जी। और यज्ञ, हवन, तप, भजन, व्रत का ठीक संकल्प करना। यानी चाहे कोई राजा हो, चाहे कोई रैयत हो, चाहे कोई साहूकार हो, चाहे व्यापारी हो, यानी चारों वर्णों का यो मुख्य कर्म है इन दो लाइनां में। जी। कि भाई करना क्या है। जितना भी राज राजा का और जितना प्रजा का, हाँ जी, हाँ जी। सब धर्म जो है ना, इन दो लाइनां में बता दिया भाई, जो यो करेगा जी। तो है असली, और ना तो सारा नकली। जी। कर्म, धर्म और राजनीति का करया मनु ने निर्णय। यानी मनु भगवान ने अपनी मनुस्मृति में यो लिख रख्या है, निर्णय कर रख्या है कि भाई यो करता है तो इंसान है, वो चाहे राजा हो चाहे रैयत हो। ठीक है। अगर यो नहीं करता तो कुछ भी नहीं हो, पशुओं से भी गया गुजरा है। जी। इसका असली अर्थ ये है कि वो पशुओं से भी गया गुजरा है। कर्म, धर्म और राजनीति का करया मनु ने निर्णय, और यज्ञ हवन, भाई मनु ने के निर्णय करया? जी। आड़ै प्रश्न। भाई यो निर्णय, अगर ये करे है तो इंसान है, नहीं तो पशु ते भी गया गुजरे। ठीक है। यज्ञ हवन तप व्रत भजन का ठीक संकल्प करना। और के करे भाई? गौ गंगा गायत्री हृदय श्रद्धा सहित स्मरना। जी। और मात पिता अतिथि की सेवा नित प्रति हृदय धरना। चार लाइनों में इसने क्या करना चाहिए? अगर यो इस रास्ते पर चल रहा है तो मनुष्य है, और नहीं तो पशु से भी गया गुजरा। ठीक है बात। कितने गजब की बात बताई। और फिर ईश्वर भाव की बात बताई। या पांचवी लाइन जो है ना, जी। भाई, ये करने के बाद फिर क्या होगा? फिर वो उस भाव में आ जाएगा। सेवन पूजन यजन करण ने, जी। देखे ब्रह्मा छंद बना के, और बैठणिया का ख्याल नहीं, पर समझणिया शर्मा गए। शर्मा गए, जी। और फिर दूसरी कली में यूं बताता है कि भाई, यो दिखावा है, उदाहरण है इस कली का, कि राजा होके भी क्या नतीजा, रिजल्ट होया उसका। यानी बैनू को ब्राह्मणों ने, ऋषियों ने भस्म कर दिया था। हाँ जी, हाँ जी। जब वो कुकर्म करे था। तो इस दूसरी कली में यूं बतावे है, राजा बैनू के कुकर्म से पृथ्वी सब बीजां ने खागी। हाँ जी। फिर पृथु मथन लगे पृथ्वी ने, वो गऊ रूप धर भागी। तीन लोक में जगह मिली ना, डर के पायां लागी। और दूध रूप से बीज उगल दिए। इनने तो लिख रख्या, मेरा ना कुकर लिख्या, दूध रूप बने, हैं? दूध रूप और बीज उगल दिए। यानी दो। दूध रूप से बीज उगल दिए, हटके धर्म बचागी। जी। राजा पृथु प्रजा पालन करे, वो देखे उजड़्या देश बसागे। यानी प्रत्यक्ष में न्यू दिखाया आड़ै पंडित जी ने इस दूसरी कली में कि पहली कली दिखाई, बताई थी ना, तो अगर वो ना करेगा, बैणु बनेगा, तो यूं होगा। पृथ्वी भी अपने बीजां ने खा जाएगी। जी। और पृथु बनेगा तो उजड़्या हुआ देश बस जाएगा, यानी जीव मात्र का कल्याण करने वाला बन जाएगा तू। तेरे में वो सामर्थ्य आ जाएगी जो सामर्थ्य सब में नहीं होती। जी। अपना कल्याण करने के बाद दूसरे का भी कल्याण करने की सामर्थ्य आ जाती है। जी। राजा पृथु प्रजा पालन करे, देखे उजड़्या देश बसा गे। और बैठणिया का ख्याल नहीं, पर समझणिया शर्मा गई। जी। और फिर तीसरी कली में यूं बताता है कि उनकी औलाद कैसी होगी। प्रश्न करया करै ना भाई, मोरध्वज को चीर दिया भाई, ये गलत हो गया, युधिष्ठिर ने यो उन्हें राज मांग लिया, गलत हो गया, उसका सिर मांग लिया, बबरीक का। हाँ, हाँ, हाँ। सिर मांग लिया भगवान कृष्ण ने। ये गलत हो गया। जी, जी, जी। अरे विचार तो करो, गलत हूँ, बस एक जगह खड़े हो गए, गलत व्यवहार को देख के तो खड़े हो गए। परमार्थ में नहीं देख्या, क्या दे दिया उनको। जी। आड़े तीसरी कली में यूं बताता है कि उनके कैसी संतान होगी। राजा पृथु की चौथी पीढ़ी में हुए प्राचीन बराही राजा। जी। और 10 पुत्र प्रचेता होगे। यज्ञ, हाँ, तप भजन का करया तगाजा। तगाजा। और नारद ऋषि से ज्ञान लिया, दिया जगत से तोड़ मुलाहजा। जी। और पुत्रों ने शिव शंकर मिल गए, होया विष्णु पद में साझा। जी। फिर उनने कैसी औलाद पैदा करी? हारे धर्म जितावण ने सुत दाता दक्ष कुहागे। उन प्रचेताओं का पुत्र था दक्ष। जी। हारे धर्म जितावण ने सुत दाता दक्ष कुहागे। भाई, बैठणिया का ख्याल नहीं, पर समझणिया शर्मा गए। शर्मा गए, जी। इन तीन कलियों में यूं बता दिया कि भाई, कैसी तो संतान उत्पन्न होगी फिर उनके। चौथी पीढ़ी ताईं का वर्णन कर दिया। जी। कि पृथु की चौथी पीढ़ी में प्राचीन बराही राजा हुए थे। इनके पोता, पड़पोता। पड़पोते, सड़पोते। हाँ। अर इब चौथी कली में जो सै ना, वो भगवान का वर्णन करेंगे। पंडित जी ने बड़े गजब की बातें बना रखी। आड़े तीसरी में खोलो जी पहले एक बार। हैं? तीसरी का जो ये तोड़ है कली का, हाँ। हारे धर्म जतावण ने सुत दाता दक्ष। सुत दाता दक्ष कुहागे। हाँ जी। उनका, प्रचेताओं का वृक्षों से एक, उन वृक्षों का नाश करण लागे ना, वो जलावण लागे। जी। जब भगवान ने प्रगट होकर के उनको यूं कहा, भाई, इनसे जो लड़की मिलेगी ना, उससे तुम पुत्र पैदा करियो, इनको भस्म मत करो, जी। बर्बाद मत करो। तो उनसे एक उर्वशी उत्पन्न हुई और उससे दक्ष का जन्म होया। जी। ये प्रचेताओं का पुत्र था दक्ष, जिसने हारे धर्मों को जिताया। यानी सब धर्मों का वर्णन करना और सब धर्मों का लेख करना और सब धर्मों में जीव मात्र का कल्याण करने के लिए लगाना, यो दक्ष ने किया था। जी। 60 कन्या उत्पन्न करके ने जी। यो गृहस्थ धर्म दक्ष ने चलाया था। हारे धर्म जितावण ने सुत दाता दक्ष कुहागे। जी। यानी गृहस्थ धर्म का संचालन जो सै ना, दक्ष से ही हुआ था। ठीक है। इस प्रकार से जो सै ना। और फिर चौथी कली में यूं बतावे है, कच्छप मच्छ कच्छ बराह नरसिंह, बावन परशुराम हरिहर जी। और ऋषभ देव पृथु कपिल व्यास, श्री लक्ष्मण रामचंद्र जी। रामचंद्र जी, हाँ जी। और कुंती सुत श्री अर्जुन कृष्ण, हर बासदेव के घर जी। और बिगड़ी मर्याद बांध गे, ऐसा ने जस कर जी। ऐसा ने जस कर जी। और कंस, कैरव कंस। कैरों कंस जरासंध मारे, वो गौ रक्षा पद पागे। भाई, बैठणिया का ख्याल नहीं, पर समझणिया शर्मा। जी। यानी अर्जुन और कृष्ण का जो वर्णन है, वो न्यू मान ले भाई कि सबसे पहले सतयुग में, देख, उसका नाम भूल गया मैं, भागवत पुराण के 11वें अध्याय में दे रखा है। जी। नर और नारायण का जो जोड़ा तप किया, भगवान ने और नर ने, अर्जुन ने, जो है ना, तप किया था सतयुग के शुरू में। जी। वो द्वापर में जाकर न कृष्ण, भगवान तो कृष्ण के अवतार में आए, हाँ जी। और अर्जुन जो है ना नर के रूप में आए। वो आड़े वो बता रखे। हाँ, वो नर जो है वो अर्जुन के रूप में आए। हैं? नर। नर अर्जुन के रूप में। जी, जी। और भगवान कृष्ण नारायण के रूप में। जी, जी, जी। तो इस प्रकार से जो है ना, और फिर चौथी कली में इस कलयुग का वर्णन है। पांचवी में जी। पांचवी। चौथी तो या थी। पांचवी कली में जो है ना, इस कलयुग का वर्णन है। जी। कह लखमी चंद कलयुग के मां, छा गया घोर अंधेरा काला। और चोर जार ठग बेईमान, रहे बांध पाप का पाला। हाँ जी। और कोई गौशाला स्कूल बनवावे, कोई प्याऊ धर्मशाला, और कोई कहे करो दान पुण्य, कोई कहे करो लेन देन का टाला। टाला, हाँ। क्योंकि बहुत से ऊत चंदा करके, जी, जी। भाई लुकमा पीसा खा गए। और भाई बैठणिया का ख्याल नहीं, पर समझणिया शर्मा। जी। तो इस पांचवी कली में इस कलयुग का वर्णन है कि कलयुग में क्या करेंगे विद्वान पुरुष भी। देखो, विचार करके देखो कि महात्मा कुहाते हैं, या तो अपना इतना गृहस्थी का भी नहीं पावा, इतना महात्मा का पावेगा, जमीन और डेरा। हाँ, बस पूछो ही ना जी। हैं? पूछो ही ना। यानी गृहस्थी का तो इतना नहीं पा सकता, हाँ, नहीं होता। जितना बाब्यां का पावेगा। जी। जगह जगह डेरे, और उनका नाम, डेरे का नाम किले भी, हाँ। और गऊ भी रखते हैं। जी। बहुत इस कलयुग का प्रभाव है। नहीं तो संग्रह और परिग्रह वर्जित है। जी। क्योंकि वो एक कहावत है, पूत सपूत ते क्यों धन संचय, और पूत कमूत ते क्यों धन संचय। जो कपूत होगा, कमूत यानी पूत जो है ना, कपूत हो जाएगा, जी। तो सारे धन को बर्बाद कर देगा। हाँ, सही बात। तू इकट्ठा करके तो अपनी जिंदगी में कितना इकट्ठा कर ले, हाँ जी, हाँ जी, हाँ जी। उन सारे ने खो देगा। जी। और जो सपूत होगा, तो वो आप पे कर लेगा, तेरे करण की जरूरत है कोनी, तेरे करे कराए की जरूरत है कोनी। पूत सपूत ते क्यों धन संचय, और पूत कपूत ते क्यों धन संचय। कपूत करे कराए ने बर्बाद कर देता है, और सपूत जो है ना, खुद कर लेता है। हाँ जी, हाँ जी, हाँ जी। इसी प्रकार जो अच्छे मार्ग पर चलते हैं, वो सारे काम शुद्ध कर लेते हैं। जैसे इस चौथी कली में बताया था ना, कुंती सुत नर अर्जुन, नर हर वासुदेव के, श्री कृष्ण हर वासुदेव के घर जी। घर जी। यानी वासुदेव के और देवकी के भगवान ने अवतार लिया, जी। जन्म लिया। जी। वो भी तो म्हारे कैसे माणस थे। ये बड़ी मार्मिक बात है। जी। यानी भगवान को पुत्र रूप में प्रगट करना, अपना पुत्र देखना, ये बड़े पुण्यों के प्रताप से। सही बात है। वैसे नहीं मिलता। वैसे तो कपूत मिलते हैं, जी। जो सारा जीवन तड़फा देते हैं। जो खोटे कर्म करके दारू पीणा, शराब पीणा, मीट खाणा, वेश्याओं का गमन करना, ऐसे कर्म करते हैं ना, वो कपूत होते हैं। जी। और तेरे धन का जो सै ना व्यय जो करे हैं, वो पापमय करते हैं। ठीक है बात। इसलिए जो सै ना संग्रह परिग्रह वर्जित है। कोई जरूरत नहीं भाई, ना संग्रह करण की जरूरत, ना परिग्रह करण की जरूरत। जी। क्योंकि जितना परमात्मा दे ना, उतने में शांति रहे, सबर रहे और सुखी रहे। एक वो वाक्य लिख्या आया करे। हाँ। जो प्राप्त है, सो पर्याप्त है। हाँ, बिल्कुल, बिल्कुल, ऐसा ही है। हाँ जी। रामायण में नौ प्रकार की भक्तियां में आठवीं भक्ति बता रखी है। अष्टम भक्ति अथाह लाभ संतोषा, जी, जी। और स्वप्नेहु नहीं देखे पर दोषा। जी। यानी अथाह माने जो परमात्मा ने दे रखा है, उतने में सबर रहे, संतोष रहे, शांति रहे और आनंदमय रहे। जी। आफड़े घालण ते ना तो कुछ मिले, हाँ। केवल तड़फ मिलेगी। बिल्कुल, बिल्कुल। तड़फणा हो तो आफड़े घाल ले, और ना तड़फणा हो तो आराम ते बैठ भाई, जो मिल रहा है वो बतेरा। बिल्कुल सही बात। तो इस प्रकार से जो है ना, विचार के द्वारा ये बातें जान लेवे।